मैं भी कह रही, मेरा हार बता दे कहाँ है, नहीं माँ तै कह दूंगी। मेरी तरफ तै तू प्रधानमंत्री कै कह जाके। और हार ना देती। ले, आगी। चुप रह जाओगी, अगला घर जाओगी तम, अर अगला गाम उड़ै इसा जुलूस ना काढ़ियो। कदे जुकर थम बचपन तै इब लग लड़दी आई हो, न्यू आगे लड़ो, क्यों मेरी नाक कटवाण पै तुल री सो? लड़ा भी कोन्या माँ, इसतै तो तन्नै लहंगा दुआ दिया अर म्हारे तै साड़ी दुआ दी 400-400 की, फद्दू हम। किस तै कहण लाग रही है तू? बेशरम सै बेशरम, आज भी अपनी बेशर्मी दिखा दी। सारी जिंदगी इस्से का भोभा भरा है, कम तै कम आज के दिन तो तू बात ना करती। अरे तम मन्नै क्यों बिना काम की थम बासण लाग रही सो? अगले का घर तै जो आया वो पहर लिया थारा। ओहो, अगले का घर तै इसका बड़ा आ गया, या बणा दी थमनै बन्नो, अर हमनै कुरड़ी पै तै लाई थी ठा कै। बेटी। बोलती बोलती ना माँ, ये भी तो अपना बट्टे हुआ तो बात करे थी, कही क्यों ना? तेरी की तरह बेशरम कोनी हम, अक जो फोन पै बात करते फिरेंगे। रहने दे, मैंने तो कही थी मेरे बट्टे को तो लहंगा चाहिए मन्नै। हाँ, बेशरम सै। ए, तेरा बाबू आ गया, शर्म कर ले। मुंह रोला मचा राख्या सै। ये तेरी औलाद दे कोनी टिकदी। मैंने कहा था, इन्हें न्यारे न्यारे घरां में गाड़ दे, पैंडा छूटेगा। तन्नै भी एक घर में सब किमे झोंक दिया। इब देखे, इन मनहूस का चेहरा देखना पड़ेगा, इसे भी टिक्का दुआ दिया, मैं पागल हूँ क्या यहाँ से? ए बेटी। मैं बाबू फेरे में जाके बैठने की नहीं बात खत्म। मेरी आई समझ में? कौन? मैं तो नकली टिक्का ला रही हूँ। ओहो, रहन दे। अरे यो गले में पहर रखी माँ का। ए गुंजने, ए तू तो समझदार सै बेटी, तू तो समझ ले। अरे ब्याह के अगला घर जाओगी, उड़ै न्यू कहेंगे तेरा माँ बाप ने यो सिखाया था कि कोई तू हमारी बेइज्जती कराओ। ये तेरी लाडली बेटी भी चाहे तो क्यूकर भाई, तामी तीनों एक सी सो। हाँ। मन्नै कह दी, मैं फेरे पे कोनी बैठूं। जिकर चैनी इसतै दी है ना, इसतै लहंगा दिया, मन्नै भी चाहिए। ए बावली, दुआ देंगे, फिर रोला क्या अस्तर कर रखा है? दुआ देंगे, कद नै दुआ दोगे? मेरी बात सुन, आज का दिन रोला करने की जरूरत ना है। जै इसा लहंगा चाहिए ना, तो मैं अपनी तरफ से ल्या दूंगी। थम रोला ना करो, ये पहर ले, अगले का बरी का आया है ना, वो ये पहर राखी है बेटी, मन्नै ना करया। बार बार ना होया करे, कब होया करे, कितनी बार हो गया हमने? दो चार बार पहर के इसने दे दूं, वो भी सुना दे। ए, ये बकवास ना करे, नहीं बता रही, थोबड़ा तोड़ दूंगी। तू तो मेरा ही पहरती आई है ना। तो यहाँ की बात अलग थी, मेरा ही पहरती आई है ना। क्यों पहरेगी, पागल हूँ मैं? ये गई है नहीं यार, ये तो पहला बड़ी चलान लग रही है। तो सोचा हम इसका उतरा ओढ़ पहरांगे। हाँ। कितनी भूखे नंगे, हाँ। ए, रहन दे, भूखे नंगे तू अपना माँ बाप नहीं। देख ले। ए, डट जाओ। ये तो सही मरे बरोबर है। ए, गुंजन। हाँ, माँ तेरे तो कह रही है यार। न्यू आग लगाई सारी जिंदगी तूने। नहीं, तू तो मान जा। क्या मान लूं बाबू, गलत बोलने लग रही हूँ। ए बाबू, तो तीनों भाण सब दुश्मन सो। अरे, न्यू तो दुश्मन भी कोनी लड़े, ताए डाले। तो हमारी हालत देख ले, कौन कह देगा कि हम नई नई बहू है। ते बेटी, तो हमने तो हद कर दी। मैं तो न्यू सोची थी, तीनों का एक सेत्ती ब्याह कर दियो है, खर्चे में काम चल जाएगा। तीनों बटे वो अच्छी नौकरी लाग रहे सै, बढ़िया परिवार सै। फिर भाई, तमने तो कोनी बेरा कौन तरह के हो रहा सै, के ना। फिर सारे देश में वही लाग रही थी कि नौकरी, न्यारे न्यारे भी टोह सका था नौकरी, और देश भी लाग रहा सै। अगर उसे घर में सारी गाड़नी थी, सारी जिंदगी न्यू रहना पड़ेगा, उड़ै झोला ठाए। आज वा लड़ पड़ी, आज वा लड़ पड़ी, आज वा लड़ पड़ी। मतलब तमने अपनी गलती कोनी दिखदी के? अपना खर्चा बचाण वास्ते यो म्हारी रेंद काटण लग रहा है। इसतै अच्छा तो आरे पर ले जाकर ना म्हारी नाड़ कटवा देते। ए, यो तेरा बाप लागे सै, यो लाग रही करण नै। कदे तो ना तसर बोल लिया करो। बोल रखी है। बेशरम हो तम। हमने करी शर्म, ना मेहंदी लगवाई, ना पार्लर में भेजी, घर में ही कर दिए तैयार हम। और सुन ले माँ इसके सीटने, ये वो नतीजा होया करे चाहे औलाद पैदा करण का। मैं तो कुछ बोलती ही कोनी यार, मैं बोलूं तो फिर कहीं बोल रहे हैं। मेरी बात सुनो, तेरा बाप बुढ़ा हो रहा सै अर बुढ़ी हो रही सूं मैं, इब म्हारे पै कमा के ना अर थारा भोभा ना भरया जा। एक रिंगड़ सै, न्यू ना सोचो, अक उनका कर्जा चढ़ जा, वो कर्जा तले दब जा, लोगां का सिर ही रवे। उसे के चक्कर में तो नाश मारण लग रही तू। तन्ने लाल अपना प्यारा है, हम प्यारी कोनी, या तो नया प्यारी है, या शकल की ना सूरत की, तो 100 गुणा सोहने लगे हम। ए, मन्ने तो सारी एक सी लागो सो, चारूं के चारूं। क्यों दंदन पाड़े छोरी? तू तड़क तड़क की में कह भी जा है और दंदन भी काट जाए। माँ, या सुथरी की बात करे कि शकल देखिए नेपालन बरगी लागे या। हाँ, तो देख ले। तू तो हुआ पैर बैठी ना, तेरे यो सुथरा भी ना लगदा। हाँ, हूँ ना, मेरे बटेऊ ने भिजवायो लहंगा। ए! छोरी तो घणी है देखी, फिर तार तो तड़ा तड़ा। फिर जब इतनी बात थी बाबू, कह दे अपनी छोरियां ने, आप एक बात बताऊं बाबू तने मैं, आज साफ कह के जान लग रही हूँ, करवा दे ये फेरे करवाओगा सुख सेती, लेकिन यो लहंगा वहां जाते ही इसमें आग लगाऊंगी। रे बेटी, सब किमे मिल जाएगा, अगले का पूरा भरया परिवार सै और भगवान ने सब किमे दे रखा। तो म्हारे ही नाम के नंगड़ थे क्या वे? कोई थारे सुख पाओगी उड़े, जिद तीनुआं का रिश्ता करया सै एक जगह। जा क्यों माथा मारे, ये तो ये सब बेहुदी। चला जाओ। ना समझा दिए, न्यू अच्छी बात कोनी सै, ये ब्याह वाले दिन भी न्यू करण लाग रही सै। बात सुन ल्यो, आग थारा मुंह का लगा दूंगी। आड़े जितनी लड़ ली ना, इतनी लड़ ली। क्योंकि देखे मेरे कानी कोथरी डाले, आगे जाके जब जुलूस काढ़या है ना, और जब मैं ओड़ा आना पड़ गया, तो एक एक ने भीतर में दे दे मारूंगी। देख लिए, सोच लियो, नू ना सोचियो अक आड़े धमकावै है। के तुम मुंह तै बार बार बोलो हो? सिर पे ब्याह रहा, बाहर बटेऊआं का लारा लाग रहा है, अर थारी जबान ए कोन डटदी है। चोळा में थम बैठी सो, थारी लल्ला कोन डटै। हाँ, तू तो बोलती ए कोनी। के भी जा है तू, सूधी छिपकली। चांदणा पाड़ दियो, इस कमरे में तै आवाज बाहर नहीं आनी चाहिए। फेर कह के जाऊं हूँ, जिसनै जिसा मिल गया, उसा पहर के अर अपणा अगले घरां जाओ। अर जिसे वा कमावै ना, उसे पहर लियो। खबरदार सै जे न्यू कहा तो अपनी पसंद अर उसकी पसंद है। जी लेणा कर रख्या सै। मन तो बिना बेटे, एक के घर में जागी, टेंशन ना ले, तेरी नाड़ ना धड़ तै अलग करी। दस सुना इसके। फेरां खातर वार होण लाग रही सै अगले, अर पंडित जी बुलाण लाग रहे सैं, उनकी लड़ाई खत्म होगी हो तो। धमका के तो आई सूं, पर मन्नै न्यू नहीं बेरा, ये तेरी पगड़ी सिर पर कितने दिन डटेगी? तार के छोड़ेंगी वे। तार के के तो मैं कुछ कति इज्जत तारण हो रही सै, पर एक बात सुन ले, मेरे झुंझल उठ गई ना, तो मैं थप्पड़ मारता ही बाहर नहीं लाऊंगा। बहुत घणी होली सै। मेरा के कसूर है सेणा? अरे तेरा कसूर तो कोनी, मेरा कसूर के सै फेर? धमकांदी नहीं हो, किसी नै छाती गलांदी हो, अक किमे एक आधी नै घणा खुआंदी, एक नै थोड़ा खुआंदी हो, मन्नै तीनूं एक सार राखी सै। इब अगल्यां के तो जिसे लत्ते आगे, से पहर के अपणा चुचकार के चली जा। अरे तो मानदी क्यों कोनी? इसी बेटी थोड़ी आ करें, बेटी तो बाप की, माँ की हर एक बात मानने, अर ये स्यामी बोलण लाग रही सै, जण तो आप ही बराबर ही हो इनके। तीन रात तो सोए होगी मन्नै, अर इनका झगड़ा खत्म ना हुंदा। मन्नै न्यू कही थी किते वो पार्लर आली टींगरी हो तो घरां बुला लियो बेबे। अरे आग लागे सूरज, किसे पार्लर आली सै? अर पहले के पार्लर, तू ब्याही आई तो गई थी पार्लर में? मन्नै तो बेरा कोनी, वो इब्बे चाल्या सै यो सिस्टम भी। आग लगा दे, यो खर्चे का घर सै और किम्मे कोनी। मैं तो न्यू सोचूं हूँ, छोरे खातर एक एक रुपया बचा लूं, अर ये टींगरी न्यू सोचे सै अक बाप का कड़ी ताईं तार ले जावां, सब किम्मे आड़े खर्चा कर द्यां। कड़ी तारे चुप रह जाएगी तो भी शांति सै, और चढ़ा लेंगे। हाँ, ताऊ लियाओ ना छोरी नै। आया भाई, आओ सै, 2 मिनट। मैं कहूँ सूं। भेज तावली सी। ल्याऊं सूं। गोरगडी भाई गोरगडी, सासू छोटी बहू बड़ी, इतणे सासू पाणी नै जा, इतणे बहू गिंदोड़े खा, खाती जा मटकाती जा, सासू के सर लाती जा। आजा बड़ी बहू आगा नै भी। ले, बीच वाली। मेरी आरती पहले होगी, मैं छोटी हूँ। देख बेटी, छोटी का सब तो बाद में होगा, ये बीच वाली का माँ, होगा। तू ही ना, आजा ना, आजा। माँ, चल, आरती कर। मैं बड्डी हूँ और पहला बड्डी का होगा। आ जाओ जी। ए, थे दोनों माँ कल को न्यू ही लड़ती रहो हो। उरे ही बटेऊ। आ रही माँ। हाँ। तू इनका करे, फिर हम पर्चियां में लिकड़े थे, पहले हमारा करे ना। फिर एक ना रे बेटा। साइड हो तो। पाछे में गेट चाल गया, किड़े का इंजेक्शन लाओगी तू टीका? लालू दे री माँ साइड ते ही। तन्नै शर्म लिहाज है या नहीं है थोड़ी बहुत ही? वहां तो सबकी मैं हड़प के बैठे गई थी, उरे भी न्यू ही चाहवे है के छोटी हूँ मैं, उरे मेरा हक पहला बणा है। अपनी चोंच नै बंद कर ले, मेरा बटेऊ का तो पाछा में लागी, तेरा चिक चिक हो रही है। ए, मैं बड्डी सूं, आई समझ में? फिर सिर पे चढ़ेगी। हाँ, तो मैं पहले जाऊंगी। फिर जा, कौन नाटै तन्नै? माँ, टिक्का कर। न्यू ही कर टिक्का, टिक्का मेरा होगा। क्यों? हे भगवान। ये बावली वाली माँ। ए। ये ले, मैं पैर का मेरा नहीं बना, अपना क्या बना है? चल ना तू। ले। ओ राम। क्या करके मानेगी तू? क्या करके मानेगी तू? पहले तू देख तेरे ड्रामे, तू क्या करण लाग रही है, ठीक है? भाभी, तेरा तो यो खसम उल्टा हो गया। हाँ, पति देव, मेरे लवा। गोदी में बिठा ले, गोदी में, आरती तार ले। मेरा बटेऊ तो मन्नै ठावेगा गोदी में जी। हाँ, बेशर्मी की सारी हदें पार कर दी। आई समझ में? अरे कितना चुगल्या है, हैं? ये तो न्यारी न्यारी नस्ल आगी। माँ, मेरे आली तो किम्मे कोनी बोला, चुप चाली खड़ी है। ओहो, तेरे आली, तेरे आली तो फेरां तै लेकर इब तक सब दंगल इसने पाड़ रखे हैं सबके में। मैं न्यू कह रही हूँ, थोबड़ी बंद कर ले, सिर पर चुन्नी तो तेरे टिकती नहीं, खसम उड़ा बड्डी हूँ, शर्म कर ले, तमीज कर ले। और नहीं थप्पड़ मारूं, ठीक है? चुप हो। अरे रुक जा ना बेटा, शर्म कर। ए, अरे कोई आरती करो ना करो, आइयो जी। माँ, ले जा ना, जा। बड़ा साका है, तू भी डट नहीं सके थी। तमने जाना है के? जाओ। जाओ, जाओ, लिकड़ो। अरे बेटा, बड़ो ना। जाओ, फिर मन्नै लिकड़ना पड़ेगा। राम राम। ए बेटा, राम राम सारी। हाय भगवान, थारा भला करा भगवान। शर्म होया कर आदमी के। हाय। कोई सा कहे कौन जमा बेच के खा रखी है। बेटा, या बावली कित तै लिया है? माँ, रुक जा। तै बेरा नी के ले न्यू कर खड़ी हो जाए। ओ ले भीतर ने। बड़ी सै फिर, बड़ी हूँ मैं, बड़ी। एक भी लक्षण कोनी बड़ी आला इसमें। ना रे, या बहू तो कामल लिकड़ी है, तो दोनों नर भाग सै। क्या है कामल सै? तीनों आन दिखा दिया सांग गेट पांदे। फर्क सै फिर भी। हाँ, हो रहा फर्क। चल भीतर ने अपना। चाल। इन्हें ठा ले बर्तनां ने, पड़ोसी कोनी आं उठाने। यो भी काम मेरा है सै। मारे फगवा फगवा। फिर अच्छा है, ए बेबे, के बताऊं, मन्नै इतनी समझा के भेजी थी के तेरी बुआ नै उसनै करवाया सै रिश्ता अर उसकी रिश्तेदारी सै उड़ै, अर थम इतना जुलूस ना काढ़ियो। पर वा छोरी, वा तो मेरी नाक कटवा के मानेगी। जी तो इसा करै है अक उड़ै जाके तीनवां की घेटी में उठा दियाऊं, पर के करूं, मेरे में खोट लिकड़ेगा। औलाद नै कोई ना कहवै किमे भी। ठीक सै बेबे, देखूंगी, आण दे उसकी सासू का फोन, के कहवेगी। हाँ, हाँ, बात तो तेरी साची है, पर इब एकदम सीधी थोड़ी कही जा है। उनका घर की तो न्यू देखूं, तलै उतार के कहवै हैं कि कदे समझा बुझा लियो। ठीक सै बेबे। इब के हो गया माँ, किसका फोन है? अरे उस रामरती की नणद का फोन था, तेरी बुआ का। न्यू कह थी उननै तो भीतर बड़दे अर जलूस काढ़ दिया तीनवां नै। वा बोली पहले मेरा आरता कर, वा बोली पहले मेरा आरता कर। देहळियां में न्यू बोली उसकी सासू के पखोड़ पाड़ण नै खड़ी होगी। अर सारा गाम तमाशे देखै था, कोई गीत गाण आली लुगाई नहीं डटी उनके। के करूं न्यू बता, कर दिया ना वो एक काम, इतनी समझा के भेजी थी मन्नै। माँ, ये नाम नाम की बड्डी है, इनमें संस्कार तो रत्ती भर का भी नहीं। संस्कार नहीं, शर्म होया करै आंख्यां की, अर वा उनके सै कोनी। मन्नै के न्यारी उनती किताब पढ़ाई संस्कारां की, सदा उनके न्यू कही सै, ऊंच नीच नै देख्या करो। जब तो माँ तन्नै उनतै खुली छूट दे राखी थी। हाँ बेटा, तू भी मन्नै ही कह। हाँ। माँ बेटा के घुट घुट बतलाओ सो, मैं तो उनका सारा का हिसाब करया, टेंट आला का भी, हलवाई का भी। अर तू एक बात बता, छोरी छारियां तै पूछी कि नहीं, जाऊं पूछ पाछ के ठीक सै के? इब एक हिसाब और कर दे। क्यां का हिसाब करणा रह गया इबे? तेरी बेबे कोनी रामरती, अर उसकी नणद सै वा पड़ोस में, उसका फोन आया सै, न्यू कह रैली काढ दी सासरे में जाके। वा तो वहाँ भी न्यू ही खुंड बजा रही है। उन्नै नू नहीं बेरा, भाई हम बिराणे घर जाण लग रहे हैं, बुढ़ा के इज्जत रह जाएगी अपनी। अरे बिराणा तो यो था, वा अपणे घर गई है, अपणे घरां ही कोनी, न्यू कह्या करै, देखै बाप घर अर बरतै आप घर, तो अपणे घरां तो सुसरा ढंग तै बसा ले, पर ना, हमनै मार के छोड़ेंगी ये छोरी। एक बात बताऊं, छोरियां नै चाला कर दिया, तोते की ढाळ समझा के भेजी थी, अक बेटी उड़ै जबान नहीं खोलणी, चुपचाप रहणा सै, लेकिन वे कोनी मानै, बेरा कोनी के बढ़ रहा हूं मैं। पता नहीं कदी कोई गीत गाण आली लुगाई भी ना आई, इतनी भुंडी जुलूस काढ़्या सब, ले थाली लोटे मारे बगा के न, वा उस तक घर, वा उस तक घोड़ा छूट गई। अब उनका आप ही नै उड़ै तो बेरा आया था, मखा उड़ै जाके ब्याह पाछै तो डट जाएंगी, वो घोड़ी उड़ै भी कोनी डटै। तै तो ना कहवै स्याणा, तेरे मुंह तै तो अच्छी ना लागै। के कहूं तो और जी नै दुख पावड़ा, ये तड़कै उलाहणे आवेंगे उसकी सासू के अर बटेऊआं के, वो कौन ओटेगा? अर वो तड़कै नू भी कह देंगे, ले जाओ धरिया नै, जिद के कर लेगी। जब जामी सै तो उलाहणे भी ओटांगे। और धक्के तै कोई न्यू कहवै के, कोई माँ बाप न्यू चाहंदा हो अक म्हारी औलाद कोई बुरा काम करै? सब माँ बाप न्यू सोचै हैं अक म्हारी औलाद का अच्छाई में सब तै पहले पेज पर नाम आवै। एक औलाद आदमी का खुली आंख्यां का सपना होवै है और आदमी सो के सपने लेवै, पर औलाद के ऊपर उम्मीद हो, अर म्हारी उम्मीद तो सदा ही टूटी लिकड़ी। सदा कोनी मन। यो रिंगट सै ब्याह पाछै, यो के बेरा किसे एक पैतरे बदलेगा। अरे यो तो ठीक सै मारया कुट्या, मन्नै तो डरावण का लागै सै, तड़कै अपनी छाती पै आ बैठी तो कित्ते जोगे कोनी रहवांगे। ठीक सै, मैं कह दूंगी इसनै, फोन करके कह देगा उसनै, आपकी मौसी नै, मौसी बोली है ना। करिए बात, दिखां किते इनके सुलझ ज्या सौदा, ना उलझ गया ना तो फिर समझ में कोनी आवैगी अपणे के करणा अर के ना। वो तड़कै भात मोड़न जाऊंगी मैं, वो लाडू लुडू आऊंगी और तोल ताली कर दे किमे, वो तो काम ना मेड़े। ले वो घाल दूं मैं, और के करूं। छोरे नै कह दिया, वो कट्टा दे देगा, घाल दियो लाडू लुडू। ठीक। छाती फूंक राखी सै। वा तो सारी बात ठीक है यार, मैं समझूं हूँ, लेकिन फिर एक चीज और भी है ना, तू बड़ी है, बालक सै यार तेरे आगे तो वे, पहले वे एंट्री कर लेती, वे आरता करवा लेती, बता के फर्क पड़ता अपने? भाण कोनी हो, मेरी जिंदगी में ग्रहण है, भाण के नाम पर धब्बा है। किसी बात करण लाग रही गुंजन? देख कितनी अच्छी बात है यार, तम तीनों भाण एक घर में आई हो। मैं तो न्यू सोचूं था, मैं बहुत बढ़िया है भाई, दूसरे घर क्या हो तो आपस में फिर बणे कि नहीं बणे, कुछ होवे कि नहीं होवे, कदे लड़ाई हो जा। तम तो तीनों भाण हो, किसे ढाल रह सको हो, वा नहीं माने तू मान ले, तै नहीं माने वा मान ले, कोई भी किसे ढाल हो जाता काम। मैं तो सारी जिंदगी मानती आई हूँ, हमेशा चुप रही हूँ। पता है, मेरा बाप एक बात कहा करे, बड़ा जो है ना, बड़ा नाम लेना नुए कोनी, एक जिम्मेवारी हो बड़ा के ऊपर। और जो बड़ा हो गया ना, वो बड़ा नहीं, वो जिम्मेवार आदमी हो जाए। उसने घटी बढ़ी का सारा का ध्यान रखना पड़े है। तो मैं ही क्यों ध्यान रखूं? वो मेरी फीलिंग्स का ध्यान नहीं रख सकती के? कपड़े तै लेकर ना हर एक छोटी छोटी चीज ही हड़पी है। अर मेरी लाइफ का तो आज सब तै बड्डा दिन था। अर इन्नै के करया? राखी बड्डी भाण की इज्जत। बड़ी भाण नै के करया? राखी छोटी भाण की इज्जत। मैं भी बड़ा हूँ ना घर नै, किस तरह खड़ा रहा मैं चुपचाप पीछे। छोटा का मतलब बेरा के हुआ है? संभाल कर रखना। जब आपका रिश्ता करया था ना, बेरा के सोची होगी माँ बाबू नै कि तीनों भाण एक घर में जा हैं, सुख तै रहूंगी, खुश रहूंगी। जब उन्नै नू बेरा पाटेगा कि गेट पे जाते तो हमने यो ड्रामा करया है, क्या बीतेगी उनके ऊपर। काफ़ी बार बेरा के होया करे गुंजन, जिंदगी अपने खातर नहीं जीनी पड़े, जिंदगी दूसरा खातर भी खुद नै जीनी पड़े। और मैं या चीज़ मेरा बाप नै मरण के बाद अच्छी ढाल समझ गया था। नहीं, जबान मेरे भी थी, मैं भी बोल सकूँ था उनतै, जिस तरह वे खुद गाँव थे दोनों भाई मेरे। लेकिन उन्हें धमकाऊंगा ना, तो अपने ऊपर गलत प्रभाव पड़ता। ये मैं कोनी बोल्या ना, जिंदगी भर उनकै शर्म रहेगी, भाई कोनी बोल्या म्हारे आगे। तो मैं क्या करूँ? कुछ ना कर, बालक है, बालक की ढाल राख उन्हें यार। वो बालक सै? वो सारे घर में उधम मचा गेर देंगे अगर जब नहीं धमकाऊंगी तो। अर इब खींच दी तो बढ़िया रहेगा, ना तो किसी नै कोनी थापै, दोनों जणी एक सी हैं। हर चीज का टाइम होया करे, धमकाण का भी टाइम होया करे। नू नहीं कि छोटी छोटी बातां पे कहण लाग जा आदमी। एक बात बता, अपने माँ बाप नै अपने को जन्म दिया, के आपां नै छोटे थे जब भी धमकाण लाग गए थे? आपां कितने बड़े हो जावां, उनके खातर बालक ही रहांगे। और अपने तै छोटे कितने बड़े हो जा, अपने खातर भी बालक रहंगे। ज़्यादा समझाया तो फिर तन्नै बेरा है, ज़्यादा गाई तो गार हुआ है। समझदार तै भी है, पढ़ी लिखी है, इतने में समझ जा। ठीक है, और कपड़े बदल ले, आराम कर ले, मैं इतने बना लूँ, कपड़े चेंज कर लूँ, ठीक है? सीरियस ना लिए मेरी बात नै, लेकिन सोचने की बात है, ठीक है? मैं नू कह रहा था, ले पहले तो घूंघट ठाण वाली रस्म कर ले। फिर मुंह दिखाई भी देनी चाहिए। हाँ, तो मुंह दिखाई भी दूंगा, गिफ्ट ले रखा है तेरे खातर, अलमारी में धरा है, थोड़ी देर में दे दूंगा। तो फिर वो अलमारी में धरा के करे है, लेके आना था आपने। यार, तुमने माहौल ऐसा बना दिया इस मारे। माहौल? और? हमने किसा माहौल बना दिया? एक बात बताओ थम, ज्यूकर घर में 16 पां धर कै आगे नै बढ़ा करें, इसका मतलब तन्नै बेरा के होया करे? अक सारा जीवन कोई भी गलती ना करें, इस परिवार की खुशियां नै बना कर रखें, सुख समृद्धि ल्यावें, लेकिन तमने तो घर प्रवेश तै पहले लड़ाई झगड़ा कर दिया। मन्ने तो इस बात का मतलब ही ना बेरा था। चाल माँ तै कह दे, दोबारा घर प्रवेश करां, मैं 16 पां धरूंगी भीतर। दोबारा क्यूकर धर लेगी? जीवन में यो काम एक ए बार होया करे। फिर मन्ने दूसरा ब्याह करना पड़ेगा। तुम पागल सो ए अक जानबूझ के बना रहे हो? मैं पागल कोन्या, मेरी भाण है ना ये, इनने दिमाग खराब कर दिया। ये तो घर ही लड़न लगी थी फिर आप ही। तो थारे घर की लड़ाई थी, घरां निमट के आना था, आड़ै आके क्यों लड़ो? तन्ने मेरा आड़े तो दूसरी लड़ाई थी, पड़ोस के कहंगे, तुम भी उल्टी बात करो हो। पड़ोसी बटेऊ मेरे हो पड़ोसियां के? छातां पर चढ़ चढ़ देखें, यार बेइज्जती तो म्हारी भी है। ले, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात है? ठीक सै, मेरी भाण नै कहवै थी पहले मेरे टिक्का कर, छोटणी नै कहवै थी मेरे टिक्का कर, सबका अपनी हो ही जाया करे, तो जिद होया ही करे। अब मेरे तै एक बात बता, बाबू अपणा बालकां नै मेला में लेके चला जा, सबकी पसंद अलग अलग होगी। जद ए खिलौने लेके आंदे होंगे, वाए म्हारी भाणां में है। बाकी वे दोनों ना बेकार है, दिमाग कोनी उनमें, पागल। देख, मैं चाहे बेकार हो और चाहे अच्छी हो, लेकिन मैं तेरे तै या उम्मीद करूंगा, अक पहले की जो थारी लड़ाई झगड़े होया करते ना, उननै भूल के और इस घर में थारा नया जीवन है, आड़ै लड़ाई झगड़ा ना करो। ठीक है, ना करूंगी पति देव जी। और बताओ। मैं एक तो तेरे तै छोटी है, एक तेरे तै बड्डी है। छोटी के मैं कह दे तो न्यू सोच लिए एक बालक सै, हैं? और बड्डी के मैं कह दे तो न्यू सोच ले कि मैं फायदे की एक गिनती होगी म्हारे। ठीक सै जी, चिंता ना करो, इस घर की और आपकी दोनों की इज्जत का ख्याल रखूंगी मैं। मन्नै तेरे तै या उम्मीद थी, अक तू मेरी बात नै इनकार ना करे, मेरी बात मानेगी। और देख, इब तेरा ब्याह हो गया और आज तै तेरा नया जीवन शुरू हो गया, और नए जीवन में कोई भी उल्टा काम नहीं करना। और इस तरीके तै रह के दिखा दे, अक सारे गाम में न्यू हो जा, फलाने की बहू वर्गी को बहू कोनी। टेंशन ही ना लो, न्यू ही रुक्का पाटेगा। देख, परमात्मा नै तू मेरे खातर इतनी सुथरी बनाई है, हैं? इतना सुथरा तन्नै घर बार मिला है, सारी चीज मिली है, तो अच्छे काम कर, अच्छे संस्कारां के साथ अच्छे तरीके तै जीवन नै जीवांगे, एक मिसाल पैदा करेंगे आपां। ठीक सै जी, मन्नै प्यास लाग रही, मन्नै एक गिलास पानी ल्या दो। तुम तो सारे बैठे हो तुम। अरे, तो तेरा घर है यो, सारी चीजां का तन्नै बेरा होना चाहिए। मन्नै नहीं आई, मन्नै एक गिलास पानी ल्या दो। हाँ, मैं पानी भी ल्या दूंगा। अच्छा, खाणे की बता, खाणा भी ल्या दूंगा हल्का। आज तो मैं ल्या ही सकूँ, आगे तो सारा तन्ने ही करणा है। ठीक सै। चल, मैं ल्याता हूँ। ठीक है। चौधरण, राम राम। राम राम जी, राम राम। तेरी छोरियां नै अच्छी बात ना करी। के हो गया जी? तीनों छोरी उड़ै नै ठा के नै ये लिकड़ गी। सुथरी बात करी मन्नै, एक छोरी भेजणी थी थारी, अर तीनों जिद्दी कर करके नै गई, एक भी नी सुणी मेरी बात उननै। चौधरण, मन्नै तो ना कह्या उन तई अक थम तीनों कट्ठी आइयो। मन्नै तो न्यू कहा था, बेबे कट्ठी ब्याह राखी सै, तो यो तो फायदा होणा चाहिए, एक आ जा, एक चली जा, एक रह जा, एक चली जा, बारी बारी आ जियो। तो उननै समझा दियो या बात ही फेर। कोई बात ना जी, आण दे, मैं समझा दूंगी, आगे तो इसी शिकायत ना आवे। बस, हमनै या ही सुणनी चाहिए। कोई बात ना, हूँ ठीक सो ना तम? मैं तो ठीक सूं, पूरे गांव में थू थू करवा दी, मेरी बेइज्जती घणी करवा दी। कोई बात ना जी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू छोरियां की तरफ तै, नादान बुद्धि सै, समझा देंगे। अर ये दो दिन के चोचले हैं जी, कौन आए बैठा है, कौन बुलाए बैठा है। इननै तो घर में बड़ती ए दोनों तीनुआं नै रोला ए कर दिया, वा उस ताकै, वा उस ताकै, बेरा कोनी के पागल सा रूप खिलागी वो तो। कोई बात ना जी, थम मासा भी चिंता ना करो, मैं समझा दूँ। ले। ठीक है जी। वो रामफल और आ रहे थे, चाय पी के नै अर वो तो गए। तू किस तै बतोले मारण लाग रही है? वो तो चाय पी के गए, पर तेरी छोरियां नै खून पी राख्या, आड़ै मेरा पिया कर दी, ओड़ै उसका चौधरण का फोन आया सै, उसका खून पी। ईब के कर दिया उननै? ईब के करे थी, ठा के झोले तीनों की तीनों चाल पड़ी। बेरा कोनी कोड बर तो वो पहुंचेगी। किसनै उन तै न्यू कही सै के तम आ जाओ मिलण नै? न्यू कह सै, वा तो न्यू बोली, अक हम तो तीनों जावांगे। वा बोली, मैं जांगी, वा बोली, मैं जांगी, वा। मैं न्यू कहूँ सूं, उनकी शर्म उतर रही सै के? एक जणी आ जा, 5-10 दिन वा रह जा, फिर दूसरी आ जा, फिर तीसरी आ जा, बारी बारी। यही बात मैं कहूँ थी, कल तो बात होई थी अक बेबे इकट्ठी ब्याह राखी सो तम, एक बात का तो फायदा सै, म्हारा भी आड़ै घर सूना ना लगेगा और ओड़ै भी काम ना बिगड़ेगा। बारी बारी आ जाओ, 10 दिन वा आ जा, 10 दिन वा आ जा, 10 दिन वा आ जा। वा तो बालक बुद्धि करै सै, न्यू कोनी अक आड़ै पीर सै, आड़ै तो किम्मी भी बात चाल जांदी उनकी, ईब सासरे में ना चालै ये बात। आ जाण दे उननै, इननै पाए उल्टी भेजूंगी मैं भी, असल की नहीं, देख लिए। जिद्दे मानेंगी, बता क्यों बेइज्जती करवाण लाग रही सै अपणी, उन्नै के मिलै सै? कल वा सिल्ला आली बहू कहवै थी, बोली, इब तो चोंचा चा पोरी है बगड़ में, बोले, छोरी सासरै गई, लड़दी ना सुणी, वा आज लड़दी सुण लेगी। पड़ोसी तो स्याणी सुणेंगे और आधी दमपेड़ा ठावेंगे, इसनै न्यू कोनी करया, उसनै न्यू कोनी करया, उसनै न्यू कोनी करया। मैं न्यू कहूँ सूं, उननै तीखबाजी में बेरा कोनी के मिलै सै, जम्मा समझदार नहीं जम्मी। मैं न्यू कहूँ सूं, किते जीवन देंगे कि ना, बेरा कोनी। एक भी काम समझदारी आला नहीं करै, पढ़ा लिखा दी, ब्याह दी, फिर भी समझ नहीं आ रही उननै। ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। आगे आ जाओ तम। मैं न्यू कहूँ सूं। न्यू कही थी, मैं कहा, टेम्पो कर लो, दोनों की दोनों बेशरम हो रही। फिर टेम्पो के दरवाजे को भीतर तार के जातो। जा ए मेरी माँ, यो गेट भी खोलना नहीं आता है, इतनी बड़ी मलंगनी। रजनी, चुप हो जा। हैं, बहुत हो गई बकवास। बताऊँ ये बे। ये ले। खा खा के नू पड़ेगी। रुक जाओ। राम राम माँ। राम राम थारी। बाबू राम राम। चोखी मंडेर पर धर दो, सूख जाएगी जिब तार लेंगे। अरे इज्जत रास कोनी आती क्या, आंदे ही राम राम करी है? राजी ना हुई क्या हमनै देख के? ना। ए माँ, कदर सींग मारते डोले हैं। मन्नै एक बात बता, इन तै किमे संस्कार कोनी दे रखे के? गाल में जुलूस काढती आण लाग रही है। तेरे बाप नै गाड़ी दे रखी थी? मेरे बाप नै तो गाड़ी कोनी दे रखी थी, तेरे बाप नै दी होगी, उसमें बिठा लाती। ए कोई बात ना, लेकिन किमे बोलण का गुण होणा चाहिए, थारे में तो कुछ भी कोन्या। म्हारे में तो किम्मे कोनी, धार काढेगी तू। मन्नै तो किम्मे ना करणा। म्हारे पे तो किम्मे कोनी, के कर लेगी तू? और तेरे खसम नै करवा रखे होंगे 7-8 किल्ले तेरे नाम है, उस तै कह देंदी गाड़ी में छुड़वा देता। कुछ भी ना है, या बड़ी है ना, अड़ै भी बड़ी, सासरा में बड़ी, जब जाकर जोर दिखावै, किम्मे बस की कोनी तेरे। बस की तो बहुत सै, और जब मैं अपणी आली पागी ना, तो धोतनी ठा ठा के भाजैगी। देख ले इसके संस्कार, यही भी हमनै संस्कार सिखावै थी। पहले खुद बोलने के लखण सीख ले तू। रजनी, ना ठा दी नी, बेकार खाना ना बनावे। आई समझ में? बहुत हो गया है। छोरियो। पूरा पहले तू अपने आप को समझ के रही है? धमका दे नहीं ने। मन्नै क्या कर दिया? बाबू, माँ नै धमका दे। बाबू क्या करे? हाय, हम तीनों मुंह ठा ठा आगी, वो तेरी सासू के दुख पाओगी। अब तन्नै शर्म नहीं आई? आंदी नहीं। अरे ब्याह पाछै तो वो घर सै तेरा, यो घर कोनी। मेरे तै न्यू बता बाबू, आज तै पहली भी तो वा बना के खाती होगी। के चाहो सो तम? के चाहो सो तम? हम एक डूब के मर जाए क्या मैं? गलती। अगर किते भीतर बड़न की जरूरत ना है। इबे हमने न्यू ना कहा है कि तम आ जाओ। और के करण आई हो? जब थमने एक घर में ब्याह राखी सै, थम बारी नहीं बांध सकती? तो मेरे बाप का घर है, हम छोड़। इनका के है? तम एक बाप की औलाद कोनी? अरे न्यारे न्यारे बाप सै। अरे थमने थारी माँ का चरित्र पे भी आंगली ठा दी। अरे बेशर्मो। देख ले औलाद। तेरा बाप न्यारा सै और तेरा बाप न्यारा सै और तेरा न्यारा सै। माँ, हैं? इस घर में जन्म ले रखा, अड़ै नहीं आऊंगा, कड़ै जाऊंगे अब? जन्म ले रखा सै, तेरे बाप की इज्जत राख दी तुमने? अगला घर भेजी थी, थम एड़ा जुलूस काढ़ के आई हो। बड़दे बड़दे थमने जुलूस काढ़्या है, थाली लोटे बगाए हैं, वा उस तै आगै, वा उस तै आगै, वा उस तै आगै। लुका क्यों है बे? इन्ना कही थी आने को। बल्ली ना बने, बाहर लिकड़। माँ के स्यामी आके बात कर। माँ, तुमने बेच थोड़ी ना दिया हमें, ब्याह ही तो करा होगा। आ सका हमारा जी करेगा जब, नू थोड़ी ना खुट्टे पर तै भैंस कत्ती भी नहीं। होगी। कत्ती भी नहीं। ए माँ, मेरा कसूर नहीं। मेरा हाथ पकड़े तू। ए माँ। इतनी बड़ी होगी। यार, नहीं, अब बाबू। मेरा हाथ लगाने की अरे बाबू क्या करेगा? जरूरत नहीं, मेरा टच करने की जरूरत नहीं। बाबू। नहीं आती, ब्याही थी छोरी पाट। ना, ना। छोरी कौन करता, काढ रे। तमीज, छोरी, थमने शर्म आवे सै? हैं? थमे ब्याही थी, ठा ठा झोले आगी, थारे बटेऊआं के बिना पूछे, बिना तेरी सासू के कहे। हैं? एक काम कर स्याणी, जिन पाया है ना, उन्हें पाया ने उल्टी भेज दे। ले, कड़े जाओगी? घर ने जाओ, म्हारा घर ने। किसने जाओगी? बड़ के दिखाओ। अपने आप तो पिटेगी और हमें पिटवाओगी। बड़ो। बड़ेंगी घर ने ये। बड़ो। बड़ो। मनीषा। बड़ो। मेरा क्यों मारा है? माँ, मेरा कसूर है। ले उसने, ले उसने, ले। पकड़ इसने, मधुमक्खी को छत्ता है, घर से मारो। देख, लोग तमाशा देखे, गेट बंद कर। बाहर निकल। मैं कोनी जाऊं, और मेरी बात सुन माँ, गिरूंगी, गिरूंगी, गिरूंगी मैं। हाँ बेटा, मानू सूं मैं, अक मेरी छोरियां की गलती सै, कोई बात कोनी, समझावांगे उन्हें और उल्टी भेजांगे। किमी तो वो बालक सै, अर किमी नू सै, तीनू मिले है ना, तो जिद्दी हो जा हुण के। के करा, कोई ना बेटा, इब आगे तै है ना, कोई हरकत कोनी करेंगे इसी। हाँ, दाऊं सुथरी ढाले समझा के भेजूंगा। हाँ, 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 आप चिंता ना करो जी। ठीक है जी। राम राम, राम राम। बटेऊ का फोन आ रहा था। क्यूकर बात करां उनतै, मन्नै तो बात कर देण भी शर्म आवै, थमने तो बात तो कर ली। ये मेरा तो समझ में कोनी आ रही। ये तो बटेऊ का आ सै, फिर सासू का भी आओगा, हैं, और वो पड़ोसियां के भी आओगे फोन। सासू का तो आ ही लिया। हाँ, फिर किस किस ने समझावांगे? इनने तो मैं कुछ बेइज्जती कराया। किसे ने समझाने की जरूरत ना है। तो के करां? लेके डंडा और इन छोरियां ने घर तै बाहर काढ दे, जब बस सुधरेगी। मैं इनने धमकाए जाऊंगी, ये तेरा मुंह कान देख देख आड़े भीतर रह जाएंगी, भीतर आड़े जुलूस काढेगी, बिना काम का तमाशा होगा इस घर में। वो छोरा रूस के लिकड़ेगा, वो पहले कह दिया था, अक ये आवेंगी ना तो मैं ना रहूंगा आड़े। अरे बात तो ठीक है छोरा भी, अरे मैं नू शर्म कर रहा सूं, अक छोरियां पे के हाथ ठाओगा, के हाथ ठाओगा, कन्या सै, फिर ये तो सिर पर खेलण लाग रही है। यो ए बोल दुखी कर गया। सदा का न्यू कह सै, इन छोरियां पे मैं ना हाथ ठाऊं, कन्या सै ये, इन छोरियां पे मैं ना हाथ ठाऊं, कन्या सै ये। कन्या जब कड़ जा है, बाप की पगड़ी का दाग लगा दे है। जब सासरे तै रूस के आवे ना छोरी, तो बाबू ने मुंह लकोण ने जगह ना होंदी। न्यू ना सोचा के घर तै भाज के चली जा, जिद्दे दाग लागे सै। ठीक है स्याणी, और ईब तो किमी न किमी इलाज करना पड़ेगा इनका, नू तो ये सारी उम्र दुखी कर लेंगे आप ही ने। नू कर, चा पाणी हो रही सै, इन्ने दे के झोला, अर नू कह, आजा बेबे, बाजार में चालूंगा, थारा लत्ता सिंदरा दुआ के ल्याऊंगा, आ तो गई है। अर इन्ने काढ के बाहर अर कुआड़ जड़ दे। नू ए करांगे। बस। चाल फेर, आजा। नू के पार पड़े सै। अगले साल अंगूर सही हो जाएंगे माँ। हाँ, अंगूर हो जाएंगे। अंगूर पौधे खूब बढ़िया लाग रहे हैं, मोटे मोटे। उरे नै आ तू एक बारी। बंद क्यां तै कर दिया, चलने दे ना। इन्हें तो फूक दे ठा के ना। गली में जाके देख, म्हारी ए चर्चा हो रही है, 50 लुगाई बैठी सै। के हो गया? क्या हो गया? ये बहू आई थी ना, लड़ती ए लड़ती भीतर बड़गी। विक्की रे! और लड़ती ए लड़ती घर तै लिकड़गी। हैं? कितने के ढोल पिटवाओगे? क्या हो रहा है? क्यां तै रुक्के मारण लग रहे हैं? माँ, देख के क्या है? क्या हो गया? बेटा, पूरे गांव में चर्चा उठ रही है। अक फलाने का बहू आई थी, अरे भाज भी गई और आ भी गई। कुलदीप! जाके ना बहू ने लियाओ। माँ, या तो हम बावले हाँ, या तै हो रही है हमारे गैल। मैं बावली ना हो रही बेटा, मेरी बेइज्जती हो रही सै। तो माँ, इब के करां, उनका घेटी में गूठा दे द्यां के? माँ, मैं बताऊं असली बात, मेरे लिए तो 1% नहीं जाणा चाहवै थी। इन्हर दोनों की, इन्हरली बुआ की रीस तो आ गई। यो रांड का गुलाम रे। नाश तो तेरी बीरबानी ने करया था। माँ बेचारी बोली भी कोनी, सांस भी कोनी काढ़ा। तू चुप हो जा, सारी पोल पड़वा लेवेगा। आरता बड्डी का करूँ थी, बीच में बिझकनी सी इसी आई, मेरा कर दे, मेरा कर दे। तो माँ नू तो दुख होएगा फिर। क्या का दुख हो गया? होगी। बोल्या कोनी? माँ, और किम कहनी है? हैं? भाई, इब करना इब लिया जाके ना तू। ना, और किमे बोल लो, किम कसर रह रही हो तो। अरे छोड़ो यार इन बातां ने, न्यू बताओ, इब करना के है? तू भी नाश की जड़ सै, तू भी कम कोनी। सही। अरे घर बसाणा चाहिए, तमने उजाड़ना चाहिए? भाई, मन्ने तो भतेरी तम पकड़ पकड़ के हाथ उस दिन भीतर बड़ गए शुरू वाले दिन, तमने रोका ही उसतै कोई सही था। मखा नया नया काम है, समझ जाएंगी, हमने के न्यू बेरा था न्यू बात हो जाएगी। हाँ, तेरा है पर देखे। दुनिया तो न्यारा। हाँ, नया काम। जनी तो बिसर बैठे थे बहुआ के बिना। बुला ले, कर ले फोन। भाई, समाधान काढ़ो, होगी जो होना था। जाके न लियाओ। माँ, उसका बाबू धोरै फोन कर रख्या हमने। अगला में थोड़ी बहुत शर्म होगी ना, छोटा बड़ा की लिहाज होगी, तो अपना आप लेके आ जाएंगे। मैं हाथ जोड़ता कोनी हांडूं किसे आगे। अरे माँ, अगर म्हारी गलती होती ना, तो मैं जाके नाक रगड़ लेता उठै, लेकिन बिना गलती के ना तो मेरे भाइयां ने पैर टेकण दूं, और ना मैं जाऊं, और ना तेरी नीची पड़न दूं। बेटा, गलती तो इन बहुआं की सै, उसकी माँ रांड तो मन्ने भी कही थी, फिर उसमें सुधार आवेगा ना, तो आ जावेंगी, और ना तो बेशक बैठी रहण दे। माँ, मेरी बात सुन, देख, एक तो है ना तो किसे ते गलत बोल, ना कुछ। जिसा उनने कर्म कर राख्या वे भुगतेंगी। ते क्यां खातर किसे ने माँ रांड कह, किसे ने कुछ कह? अरे बे, एक बात बता भाई, बाहर की लुगाइयां का तो काम कहण का होया करे, न्यू खामखां चिंता करेगी, हमने भी तकलीफ देवेगी, न्यू थोड़ी ना होया करे माँ। अरे तो लोगां की तो आदत सै भोंकण की, तम अच्छा करोगे तो भी एक कमी काढ़ देंगी। कितने लोगां तै पार्टी दी थी ब्याह में? सारा गाम जिमाया था। सारा गाम जिमाया। आधा गाम बेरा के कह गया, इनकी सब्जी में नमक कोनी था। कर ले के पाड़ेगी उनका, पाड़ ले। अरे बोले पूरी सीळी पड़ी थी। बोली बे। कुछ ना करया जावे लोगां का तो। बस तो फिर। फिर भीतर बाहर तो मन्ने जाणा पड़े है। भीतर बाहर जा, कोई किमे कहने को, म्हारा घर की हम अपना आप सुलट लेंगे। तम म्हारे बीच में सरपंच जवाब दे तू। बात तू खत्म। सुण कै आवेगी तो वो अगली दूनी कहेंगी। अरे माँ, ठीक सै, जुकर परमात्मा राजी होगा ना, और जुकर वो चाहेगा, न्यू हो जाएगा। बस भगवान पे वो रहो, भगवान पे विश्वास कर, सब किमे बढ़िया होगा। अरे हम गलत नहीं है तो क्यों झुकां भाई, सीधी बात या है। अरे ठीक सै बेटा, बाप उनका आवेगा लेके ना। आणा पड़ेगा माँ, कित जाएंगे फिर, कित ब्याह देगा दोबारा उनने? अरे तीन तीन छोरियां ने कै दिन बैठा लेगा? उल्टी बात कर रहे हैं। न्यू करड़े रहियो और सुधार दियो उनने। और मैं थारे बीच में आऊं नहीं गी। आ लेण दे, आके ढंग तै बिठा के उन तै बूझ लूंगा मैं। एक एक बात का जवाब ले लूंगा, उसकी माँ पे भी, उसका बाप पे भी। और तन्ने कहूं रै बिचक ना, हाँ, घणा बहू की मेर में बोल्या ना, चल तू। तो देख ले फिर। ठीक सै माँ, मैं तो सांस भी कोनी काढूं। सांस भी ना काढ़े। मुंह का ताला लगा लिया बस। हाँ, तन्ने तो मैं फिर भी ब्याह दूंगी। लाडली माँ। गेल ना बाहूड़ बाहूड़ ना देखो, मैं न्यू कुछ गेल ना देख भी ना लियो, तेरा सासरे रहियो। अरे एक बात और सुन ले, बटेऊ नै कह दे, और तेरे माँ बाप नै बुलावे, इतना आणा नहीं सै, कान खोल के। बाबू, मैं एक तू है। अच्छा। अपनी छोरियां ने घर तै बाहर काढण लाग रहा। रे थारे बरगी छोरी भी कोनी देखी। हाँ तो फिर मन्ने क्यों कोसै है? ये दोनों रही यार, इनकी बांह पकड़ के बगा इनने। हाँ छोड़। हाँ, हम तो घर में बैठे हैं, गलती तू करेगी और भुगतना हमें पड़ेगा। जब हमने तेरे ते प्यार तै कही थी कि सबसे पहले मैं जाऊंगी, घर की छोटी छोरी मैं हूँ, तेरे समझ में कोनी आंदी। सब में पहला बड्डी का हक बण्या करे, जब तम किमे मरती होगी ना तो मन्ने आगे ना कर द्योगी। मैं इसा रैपटा कोई सी भी ना मानी, मन्ने कही थी मन्ने जाण दो, मानी तुमने मेरी बात? असली हर्या है, यो नाश ए तन्ने करवा रख्या है। रहण दे, तू बड़ी नाम नाम की, तेरे में गुण कोन्या। हाँ, तेरे में तो संस्कार भरे हैं, पोटली बांध रखी है तन्ने तो संस्कारां की। ईब क्यां खातर बेइज्जती करवाओ, चाले ना बाबू। अरे तो तम मान लो जी, चाले ना, आगे ना हो ल्यो। मैं तो कोन जाऊं, अगर मैं जाऊंगी तो एकली जागी, इन दोनों बेशरम गेल तो मैं कोन जाऊं। ए, बेशरम होगी तू, अरे ए, मारूंगा। छोरी। लग जा। लगा ये हाथ। के कहण लाग? मेरी बात सुनो बाबू, कि हम न्यू क्यूकर चले जावां, बटेऊ तो लेण भी कोनी आए हमने। अरे बावली बात ना करे, देख लोग तमाशे देखे सैं, क्यों मेरा जुलूस कढवाओ सो? जहर दे के मार दे इसी छोरी होण तै। अच्छा, तम ए न्यू चाहो के तेरा बाप की इज्जत माटी मिल जा, हैं, और रिश्तेदार तो न्यू भी इज्जत ही जावे है। ये गाम राम देख न्यू कहवैं, बता छोरी एकली जावे, बटेऊ क्यों ना आंदे? अरे बटेऊ क्या, तेरा उतरे लक्षण तो कोनी। ओहो, इसा बाप पहली बार देखा जो अपनी छोरियां में कमी काढ़े है। मैंने भी छोरी पहली बार देखी सै। बहुत हो लिया है। हाँ, क्या करण लगी ना तो? तेरे गाल पर रैपटा बजा दूंगी। मैं तेरे इसे उल्टे हाथ का मारूंगी, तू धरती पर तो सीधी जागी, परमात्मा धोरे है। लगाई हाथ, लगाई हाथ। छोरी। बाबू छोड़ दे मन्ने, बहुत उल्टी बोले यार। छोड़ ना, नाश कर रखा है। आज छोड़, आज मैं बताऊंगी ना बड्डी बाहण का रूप है। मैं इनको आज छोड़ दे बाबू। मैं इनको मेरी माटी ना कुटवाओ तम ए। थोड़ी सी शर्म कर रखी है तेरी, और नहीं बताना। क्या आज की शर्म कर रखी सै मेरी? आज छोड़ी बाबू एक बार। छोरियो, मान जाओ। ना मेरी माटी छितवाओ, ना मेरी बेइज्जती कराओ। अरे जीण दोगी कोनी? बेइज्जती तो तेरी उसे दिन हो ली थी जिस दिन इन दोनों को जन्म दिया था तन्ने। मुझे एकली को जानता, देख तेरी इज्जत ना। मैं न्यू कहूँ सूं, तीनों एक सी सो तामी। काट दिया तन्ने। चलो। छोरी, चल। अग्गै नै हो ल्यो। चल। मैं न्यू कहूँ सूं भाई। ए, मान जाओ बेटी। चल। गुंजन। बाबू। हाथ जुड़वा ल्यो। हाँ, तो मान गई ना। रुक जा। यो नास ना बाबू तेरा हो रहा है। मन्ने तो छोड़ दे। नास हो रहा है। इन दोनों ने सासरे जाण दे, मैं तो घर में रह लूंगी। हाँ, घर ना रह लेगी। चल। ब्याह दी थी जी, तेरा घर वो सै अगला। रह लेगी घर में। चौधरी ने। ओहो, चौधरी लागे सै के? राम राम चौधरी। राम राम जी। आ जाओ। के बात है? दिख गया घर? भीतर नै आ जाओ। हैं? राम राम। राम राम। चौधरण, मैं तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू सूं। बालक सै ये, इन्नै गलती कर दी। किसने बुलाई थी? मिल गी जगह आण की? बेटा। किस तरह बात करण लाग रहा हूँ? किस तै पूछ के गई थी? अरे एक बार भी मारता है। अरे जुण से घमंड में गई थी ना, उन्हें पाए उल्टी चली जा। हमने जरूरत कोना थारी। हमने बेरा था थम न्यू ही बेइज्जती करोगे, क्योंकि थारे शर्म तो है नहीं। बेटी। काट ले इसने। कोई ना, समझा के ल्याऊं बेटा, तम भी गुस्सा ना या समझा रखी है, न्यू समझा रखी है। कोई बात कोनी, बालक सै और बालक तै गलती हो जाया करे, मैं माफी मांगू हूँ इनकी तरफ से। हाथ क्यों जोड़ो, क्यों शर्मिंदा करो हमने? के करां बेटा, न्यू कहा करे, के तो बुरा जाम जा, के बुरा आ जा, मेरे ये बुरी जामगी। इन्हें कम से कम सोचनी चाहिए। तो जीजा, ये अपने पैरां उल्टे आए हैं। हाँ, तो रुक जा इबे, यही पर तो सरपंच बना दिया। चुप हो जागी। शर्म तो कती ए कोनी। शर्म हो तो जाती थोड़ी बिना बताए। अरे एक बात बता, मेरा तो आपके बिना जी कोनी लागो, जब आ गई मैं। फिर क्यों जा थी? इनकी गैल चली गई थी। ये तो न्यू कहेंगे कुएं में पड़ जा, पड़ जाएगी। इब कोनी मानूं इनकी बात मैं। तम मेरी भाण ना हो आज तक। अरे कम तै कम तमने न्यू सीखना चाहिए। यो बूढ़ा माणस की पगड़ी की तो लिहाज राख लियो, हाथ जोड़ता अच्छा लागे है के? बाप समान है म्हारे तो, और थारा तो बाप है। ओहो, के भड़क ले रहा, इनकी तो आदत हो रही है, हम ऑटो तो जब ते हाथ जोड़ता बेटी। हाँ, तेरा दिमाग खराब है, क्या बोलने लग रही है तू? समझ जाओ। हाथ जोड़ता फिरे, हाथ जोड़ता फिरे, तेरा बाप है वो। तेरा बाप। इज्जत है उसकी किमे? अरे बालक ना रह रही तम। हाँ, क्यों बेइज्जती कराण लाग रहे सो? अरे रिश्तेदारां की इज्जत होया करे सै, और तम ए मेरी बेइज्जती कराण ने खड़ी हो रही। तू भीतर लेके जा बाबू ने, हम बात करांगे इनसे। एक बात बोलूंगी बेटा। बाबू ने बात बोली कि बोलना वो। ये छोरी थारी है ना, कति खुल्लस में रही होड़ सै, फिर मेरे घर में खुल्लस नहीं मिलेगी। ना जी, इसी शिक्षा तो हमने भी ना दी इन ताईं, लेकिन बेरा कोनी इनके के हो रहा है। कोई बात ना जी, आप तो भी करेंगे बात, अब भीतर इनकी तो जबान ना बहुत टूट रही सै। ए बेटियो। कह दे, वो ठंडा लिया होगा, जा भीतर ऊपर सुता होगा वो। इसा ठंडा। थोड़ी आराम। ए बेटी। एक बात बता, पहले दिन के समझाई थी तू, तन्ने फिर वो एक काम करया ना, जुणसा ना करना चाहिए था। मन्ने थारे तै कही थी, मैं कोनी करती। अबे उदी रांडे, तो तेरी ढाला समझाई थी, अरे हम की इज्जत चले देगा, म्हारा इसने मन्या बयान करे, पर तो लुगाई इनकी गेल्या रह के तू भी इन्हीं बरगी हो ली। अरे तू तो अच्छी लुगाई थी रे, तेरे तै मन्ने कितनी उम्मीद थी। उम्मीद तो मन्ने भी आप पे बहुत थी, मन्ने कही थी ना आप तै, समझी आपने मेरी बात? बताई थी ना ये किसी है, फिर भी आप मन्ने ज्ञान दियो हो। मेरी बात सुन, आराम तै बिठा के समझाई थी, अरे फेर समझाण लग रहा हूँ। जो बात जिसी है ना, उसने उस्से तरिया मैटर ने सॉल्व कर दे, फायदा में रहोगी। लेकिन तन्ने बिना पूछे कदम ठाया, खुद तो गई गई, गैल इन्ने भी लेके गई। मैं लेके गई हूँ इन्ने? तो अपने आप चली गई है। यही लेके गई थी जीजा, साफ साफ झूठ बोलण लाग रही है। सही है भाई, झूठ भी बोलण लाग गई मेरे तै। अब बावले हो रहे हो के? मैं बावला हो रहा हूँ, हैं? मैं बावला हो रहा हूँ? अरे, अक मैं हो रहा हूँ बावला। समझ में कोनी आती एक बार की। ले लो ठोसा। चल भीतर। देऊं तन्ने ठोसा। ऐसा मारूंगा घुमा के। इनका चक्कर में तुम मन्ने मारोगे? शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? डग जा, क्या कहता है? खुई जा। जा, साली सनी थोपड़ा में ना खून बाहर होगा सारा। चल, भीतर हो ले। मेरी माँ तै कहूंगी। आ तू जा, आई माँ आली। शर्म ए कोनी, जम्मा खो राखी है सारी। के लागे सुधर जाएंगे? भूख लग रही है यार। फिर क्या, तो बुड्ढी सी फूकी बैठी है, मुंह लटका के। भूख लग रही है। फिर मैं बना के लेके आऊँ किमे? ला दो। अच्छा, तू बैठ के खाओगी, मैं बना लाऊंगा। तो थम इतना सा काम भी नहीं कर सकते क्या? कितने दिन में करता ही है। अरे इब नू कह, तू बना के लिया, मैं खा लूंगी, है ना? बहुत बढ़िया सोच है तेरी तो। तो थम तो जना बहुत लेण गए थे ना मन्ने। हाँ, ले गया हूँ, इसे काम कर कोनी राखे थे ना भागवान तने। हाँ, मैं तो सिर पाड़ के गई थी ना। इतने दिनां में घर तै आई हूँ, फिर भी नू कोनी कि प्यार तै बात कर लूँ। इब भी इल्जाम लगाण लाग रहे ऊपर। और सच्चा इंसान कदे भी इल्जाम बर्दाश्त नहीं कर सकता। उस तै पूछ के देखो, उसके दिल में क्यूकर चुभे है। बहुत सच्ची है, हरिश्चंद्र की औलाद है तू, है ना? बोल इब, चुप क्यां तै है? एक बार आदमी पर तै भरोसा अर विश्वास उठ जा ना, फिर जिंदगी भर ना बण्या करता, तन्नै बेरा के इस बात का? किसे छोरे को लेके भाज गई थी क्या मैं? अपने घर ही तो गई थी। या ए कसर रह रही, यो काम और कर दे फिर। यो तो तम ही करो, सब देखूं हूँ, जो मंडेरे पर चढ़ के वो पड़ोसन की छोरी कै लाइन मारो हो तम। मैं न्यू कहूँ थाप मारूंगा, भतीजी लागै मेरी वा नेक में। मुंह संभाल के बोल्या कर, एक तो जो मुंह में आया वो ए काढ दिया। ओ, भतीजी भी न्यू कहेगी, "हाय डियर।" फिर के बात हो गया यार, वो बालक सै, नाइन्थ क्लास में ही बे। ठीक सै, तम सच्चे, हम झूठे। सच्चे हम झूठे। देखो, मेरी बात सुनो, मन्नै बेरा है, जब तक हम इस घर में रहवांगे ना, या लड़ाई न्यू ए चालनी है, क्योंकि इस घर में शांति तो सै कोनी। अर मैं तमने सही कहूँ हूँ, अलग रहवांगे हम तो। के? एक बार दुबारा कहिए या बात, कान के नीचे एक आवैगा सपोड़। अरे म्हारे कुण से भाई भाई खुंड बाज रहे हैं जो न्यारे होवां? अरे जब तू तड़ाक होई ना, वा भी थारी बाण बाणां की होई है। तो मन्नै थारे में थोड़ी कमी काढ़ी, मैं तो अपने में ही काढूं हूँ कि वे मेरी बाण इसी है, वे दोनों की दोनों घर बसाऊ कोनी वे। चाहे किसी हो, तेरे तै तो दोनों की दोनों बड्डी हैं, और तेरा सामी बोलना 1% भी कोनी बनता। अच्छा, तो उनकी सुणूं? हाँ, सुन ले। क्यों सुनूं? छोटा बाप की हो जाएगी। मेरे पे नहीं सुनी जाती, बात खत्म। ठीक? खत्म है। हाँ। उरे मैं, मतलब, मैं तो न्यू ब्याह करवाया था, अक वहां से माँ बाबू साइड कोनी लेंदे, आगे खसम साइड लेवेगा। मन्नै के बेरा यो भी उन्हीं का दीवाना निकलेगा। थारा हो गया रिवाज, कुणबा तै टाटू पाट रहना, अलग रहना, म्हारा कोनी। हम भाई भाई इकट्ठे रहवांगे और आगे भी रहवांगे। तू न्यू क्यों नहीं कहता कि मेरा दिल उन पै आ रहा? मैं न्यू कहूँ, इब्बे घेटी भींच की मार दूंगा, बता दिया। मारेगा ही, बुरी लग रही मैं। मेरा तो मन भर गया तेरा। मेरा किते न मन भरा। अर जब ढूंढ बसाणा हो ना, तो यो घर पड़ा, अर ना बसाणा ना, सालण उजाड़ के इतने दिन में आई है, फिर चली जा। हाँ, तेरा के फर्क पड़ा है? मन्नै बेरा है, तेरे मन में के चल रहा। दूसरी लुगाई लाणा चाहवै तू। मेरे मन में इसी किम्मे बात कोनी, अर मेरा तो एक बार ब्याह हो गया तो हो गया। बात सुन ले, चाहे तू मर भी जाएगी तो भी मैं दुबारा ब्याह ना करूँ कदे, तेरा बहम हो। प्यार तो करा, बस डोंडरे करके दिखा रहा। किम्मे डोंडरे कोनी, सुथरी ढाल रोटी बणा अर खा, अपणा जीवो अर जीण दो दूसरां नै भी। चौधरी साहब। हाँ जी। एक बात बताओ मन्नै, थमनै थारी छोरियां की बेरा थी, कोई गूंगी, कोई बहरी, कोई बोलणी, हैं? फिर मेरे घर में क्यों बिघन मचवाओ थे? चौधरण, मैं न्यू सोची, अक बालक सैं, ब्याही कोनी सैं, तो ये बात करें सैं, ब्याह पाछे इन पर जिम्मेवारी पड़ेगी, तो ये भाई सुधर जाएंगी। फिर के बताऊं जी, मैं तो थारा आगे हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, और तो के बता सकूं। थम तो चौधरी के माफी मांगो हो, मेरे फूल से बालक हैं, और तीनों के तीनों तेरे घर में दे दिए, हैं? दुख तो मन्नै भी बहुत घणा है जी, अक मेरी छोरी ये हरकत करे है ना, बस। अरे ये जिद्दी सै इनकी, और किम्मे बात कोनी। ना जी, बाकी करम फोड़ दिए मेरे तो कती ये। चौधरण, ये मेरी सुनो आप, ईब सै थारी जिम्मेवारी। हम तो छक लिए इन्नै समझा समझा, इब ताम इन्नै प्यार तै समझाओ सो, अक धमकाओ सो, के करो सो, तामनै राखणी सै, चाहे मार के दाब दियो, मैं उलाहना लेके नहीं आऊंगा। ना ना चौधरी, इसा काम हम क्यों करांगे? थारी बेटी मन्नै के खारी लागै है, ना मेरे छोरां नै लागै। बेटी के अधर तो पड़े हैं। रही बात म्हारे में गलती लागै ना, तो थारा जूत अर म्हारा सर। बाकी मैं तो हाथ जोड़ के ये कहूंगी, अक समझाते रहियो। चौधरण, समझाण में तो हमने कसर कोनी छोड़ी। तम के सोचो हम समझाई कोनी? मैं के न्यू चाहूँ अक मेरी इज्जत खराब हो? फिर न्यू कहा करें सैं, घर आले की कोनी मानना कई बालक, अर बाहरले की मान ले। तो बस मैं थारा आगे हाथ जोड़ूं, थारी कोई गलती कोनी 1% भी, सारी गलती सै मेरी छोरियां की। अर देखो जी, कोई सा माँ बाप कोनी अक जो आपके बालक नै शिक्षा नहीं दे, संस्कार नहीं दे, लेकिन बेरा कोनी इनका पल्लै क्यों कोनी पड़ रही शिक्षा, या बात समझ में कोनी आई जी। ये बस थारा ए आसरा सै जी मन्नै तो। ना चौधरी, हाथ तो जोड़ो मत ना, समझाण की पूरी पूरी कोशिश करूंगी। अर रही बात बेटी तेरी के, बेटी मेरी सै भी। ठीक। मैं भी न्यू चाहूँ मेरे बेटियां का घर बस्या रह जावे। हाँ, इनकी कलेश में मैं बड़ूं नहीं गी, मैं तो कान बहरा करके बाहर लिकड़ आऊंगी। बस तो चौधरण, के बेरा सुधरे जा अर इनका अक्कल लाग जा, अर हम तो है ना पाप के माँ बाप सां, धर्म की माँ तो ताम ही सो। बस। हाँ, और थारी मान जाएंगी बस, और किम्मे कोनी चाहिए। हाँ, मैं भी न्यू चाहूँ अक मेरी बेटी सुख तै रह, आराम तै रह, और माँ बाप नै के चाहिए? हाँ चौधरी, सुथरी बात करी थमने भी। अर ये बोल में बोल राखियो। हाँ बस जी, our new कहा करें हैं, एक तै भला दो। तो पहले तो मैं एकला था, इब तामी भी किमे सहारा लाओगे ना, अर भगवान सुण लेगा, तो के बेरा इन्नै सुम्मत आ जा, अर ये सुथरी ढाल रहण लाग जा, अपणा घर बसा ले। आ जावेगी, टेंशन ना करो। उम्र की गैल हाण हो सै, ज्यूं ज्यूं उम्र बढ़ेगी ना, ज्यूं ज्यूं स्याणपत आपे आती जावेगी। चलो जी। अर चौधरी, चाल चा बनाऊंगी, पियो। चलो ठीक है। टेंशन ना ल्यो। आ जाओ जी। हाथ छोड़ मेरा। जाणा है तन्नै, अलग रहणा है तन्नै, वो गेट पड़्या, जा सकै है, कोई कोनी रोकै। के हो गया इब? के हो था? लखण तो बेरा है तन्नै तीनुआं के, तेरे बेरा, इनके बेरा है। भाई, इनकी जो डिमांड है ना या बाहर रहने की, पूरी कर दे, बाहर यहीं रहेंगी, हम नहीं। तो हम क्यों जावांगे? पागल थोड़ी हम बाहर जावांगे। क्यों ना जावे? तन्नै मेरी गैल घर ना बसाणा? घर बसाण के लखण है तेरे? एक भी कर्म करे ऐसा जो तेरे गैल घर बसाऊं? हमने तो तीनों भाइयां नै ये पां की जूती समझे हैं, पर थारी नॉलेज खातर बता दें, म्हारा तीनों भाइयां का इतना प्यार है, यो जिंदगी में गलती ते भी अलग नहीं हो सकता। तो प्यार तो आप मेरे ते भी करो ना, सात फेरे ले रखे आपां ने। सौ बात एक बात है भाई, ये दोनों जावेंगी ना घर तै, तो रहणा इसने भी कोनी आड़े। मन्ने के कहो हो, मन्ने के कही है? इनका इल्जाम मेरे पर थोपण लाग रहे हो। कोन्या बैठाऊं दिमाग में। कोनी बिठाओ ना? ना। तो देख, वो रास्ता पड़्या स्यामी, अर इस तरह चली जा, जिस तरह आंधी में खाली पाणी की बोतल कोन जाया करै उड़ती, नू। चल। जीजा, करो ना उल्टी बात थम। आराम से टिक भाई। चुप है। राम राम सै। राम राम तो ठीक सै जी। देखो न बाबू, के आ रहे इन बटेवां में। अरे बाबू, ये बंदा हूँ रहे है, ना लड़ाई करती, ना झगड़ा, फिर भी इनका बेरा नी के सींग माटी है, ठहरा। बेटी, बिना बात ते फोन कोनी करे। बाबू, बेरा है इनका। मन्ने रिकॉर्डिंग भेज रखी थी थारे धोरे। हाँ, हाँ, सुन लिए होंगे लखण सारी आगे। अरे एक बात और सुन लो, तम बेटी सुथरी ढाल को रह सको ना। आज थारे कारण, थारी चिंता में थारी माँ अस्पताल में सै अर बहुत सीरियस हो रही सै, उसने छोड़ के आया सूं मैं। इब सोच ल्यो, क्यों तो इन्नै दुखी करो अर क्यों मन्नै दुखी करण लाग रही सो। बाबू, मन्नै बेरा है, इन दोनों की वजह तै होया है यो सांग, अर इन दोनों के खसम इन तै घर तै बाहर काढै है। तन्नै शर्म नहीं आती रजनी, कदे नहीं सुधर सकती। माँ की क्या हालत है, फिर भी तू भौंकण वाली कुत्ती ना। ओहो, तन्नै शर्म आवे है? नू देख ले, तेरा खसम तन्नै घर तै बाहर काढण लग रहा ना कि मेरा। लोग चाहे धक्के मार, चाहे किमे करे, तू कौन है कहने वाली? तो बसा ले ना उन्हें ढूंढना है। तन्नै बसा लिया, मन्नै झंडे गाड़ दिए। मन्नै तो बसा रखा है। बकवास कर रही। मन्नै बसा रखा है। हाँ, दिखा रे। इब तो चुप हो जाओ, थारी वजह तै बूढ़ी लुगाई अस्पताल में पड़ी है। इसका नाश जा रहा है, जब देखो लड़ाई रखगी यार। ओहो, तन्नै तो बहुत घर बसा लिया अपना। तेरा खसम देख ले, तुझे अपना के भी राजी कोनी, और उसका देख ले, उसे छोड़ने को तैयार बैठा है। हाँ, तेरा तो राख के राजी तन्नै। मेरा तो राख, अरे! मेरे बकाए माँ का तोड़ा। चुप हो जाओ। ए, शर्म कर लो थम। डॉक्टर का फोन। हेलो, हाँ, हाँ डॉक्टर साहब, हाँ, के कहण लाग रहे हो आप? डॉक्टर साहब, हेलो। बाबू, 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 क्या हो गया? बाबू। बाबू, बता तो के बात हो? डॉक्टर के बोल्या? थारी माँ कोनी रही इस दुनिया में। आज तामी बिना माँ की होगी। ना बाबू। और बेटी, बाबू। थारे कारण मरी सै, ना वो मरती नहीं, तो हमने पीहर में भी नू रख्या, अर सासरे में भी नू रख्या, बाबू। अर इब भी नू रखो इन्हें, तो तेरा बाप भी नहीं रहेगा। बाबू, कोनी लड़ां हम। कह दो ये बात झूठी है। ना, क्यों ना लड़ो? झूठी कोनी बेटी। आया मजा, किमे मिली तसल्ली? इब तो डूब के मर जाओ, थारे लखणां कारण थारी माँ गई है। बाबू, कह दे या बात झूठी है, माँ का कुछ नहीं होया। ठीक सै बेटी, थारा जी मानै वो करो। आज ते पाछे मैं भी नहीं कहूँ तमने। आज पाछे मैं तमने किमे हाँ की ना कोन कहूँ, थारे जी मानै वो करियो। बस नू भूल जाइयो अक थारे माँ बाप इस दुनिया में थे कोनी। ना बाबू, ना बाबू, हम आज के बाद लड़ाई कोनी करेंगे, तीनों बहना मिलजुल कर रहेंगे। हमने माफ कर दे, या गलती दोबारा कोनी हो। इब के गलती मांगे है? सांप लिकड़ गया, लकीर ने पीटी जाओ, गई वा तो इस दुनिया तै। इब थारे कह तो हो के, नू तो बता दो। बाबू, माँ गई और इस बाप ने कोनी खोणा चाहवां हम। हम नहीं चाहते इस कलेश में तुम भी अपनी जान गवा दो। आज के बाद हम सच में लड़ाई कोनी करां। कोनी करो ना? गलती होगी म्हारे पे। तम एक काम करो बेटी, थारा बाप के सिर का हाथ धर के ना और कसम खाओ, अक सुथरी ढाल रहोगी और किमे कदे भी शिकायत करोगी। कदे भी शिकायत का मौका कोनी दे। तो रो ना इब, सुनो, थारी माँ ठीक ठाक सै। हाँ, बस मन्ने तो थारे या अक्कल लाणी थी, क्यों समझा समझा हार लिए, सारे बाजे बजा लिए, लेकिन थारे कोई पत्थर कार नहीं आई। ना तेरे समझ में आई। बस यो आखिरी हथियार था। अरमान। माँ नू समझ जा, समझ जा। या बात मन्ने कही थी बाबू तै, माँ नू तो ये मानदी कोनी, के बेरा नू ये मान जा। अरे कोशिश करियो, जो तमने करया है, आगे ना करो, अर जो बाप ने कही या कदे असलियत में ना हो जाए। हाँ भाई, यो ध्यान रखियो बेटी। इब हम इस घर नै अपना घर बना कर रखेंगे, ना हमने अलग होना। हाँ, मिलजुल के ना अर प्रेम तै रहो। हम भी न्यू चाहवां हां, म्हारी बेटी आराम तै सुखी रहे। बाबू, इसी गलती दोबारा कोनी होवे, हम सारे घर नै जोड़ कर रखांगे। चलो बेटी, दोनों तारे मिलकर करांगे। समझ में आ गई ना? दोनों नहीं, तीनों। तीनों। अर नू कहा करें हैं, सबेर का भूलोड़ा सांझ नै घर नै आ जा ना, तो उन्हें भूलोड़ा कोनी कहा करें। इब भी थारे समझ में आ गई, तो कोई वा बात कोनी। क्यों, इब तो टेम सै, बखत सै, थारी सारी जिंदगी पड़ी सै। मैं चाय लाऊं हूँ बना। ना, मैं चाय बना के लाऊं। मैं लाऊं हूँ। हाँ, इब तम लड़न ना लाग जियो। हैं? ठीक सै बेटा, हैं? तमने कही ना, उस तरह ये ठीक हो गया, ना तो थारा भी उजड़ रहा था और म्हारा भी उजड़ रहा था। बाबू, कोई अपना घर कोनी उजाड़ना चाहता। हाँ, मैं तो हर तरीका तै न्यू सोचूं था, किसे ढाल ये मान जा, मान जा। मैं तो लास्ट में थारे तै फोन करके कही। चलो बेटा, नू कहा करें, 100 डले मारे तो एक लाग गया, वो लाग गया और सुथरी ढाल हो गया। चौधरण, बहुत बढ़िया हो गया। इब सै ना, ये थारी बेटी सै, तो हमने राखणी सै। चिंता ना करो तुम, चलो बेटा। मौका भर दूं? हाँ, भर ले।